थाली, तेरे हाथां तै चढ़ाइए प्रसाद। के बेरा भगवान सुण ले, अपने हाथां जोत लगाइए। अर या देख, मेरे ढाल सुथनी पहर आई, तू भी इसा इसा पहर आया कर, सुथरी लागै हो। ए माँ, मन्ने गर्मी में कोनी सुहांदे जी। पहले ही बड़ी जा। कई बार न्यू लागे तू बड्डी सै अर या छोटी। अर तावली ए बावड़ी आइयो, आड़े काढ दे जूती। माँ, के रोज रोज मंदिर में आवां सां? ए रोज रोज तो कोनी आवां, फिर भैंस। आ जाओ बेबे। हे बाबा बालाजी महाराज, देखियो ए, यो फूल मांड राख्या सै बाबा के आंगण में, माड़ी उरै नै आइयो। ए बाबा, राखिए टेकी भाई। आजो, भीड़ लाग रही सै। आजो बेबे। दादा राम राम। बैठो ए। या थाली दे दे दादा नै, दादा लगा दे जोत आड़ै सी। टेक ले माथा। अंकल जी, प्रसाद चढ़ाओ। चलो ए। हे बाबा, ठंडी सीळी छां राखिए, तेरे बाळक सां। बहुत पुराणा मंदिर सै। अच्छा। हाँ, और सबतै पहला धोक इसे में लागे सै। कोई बहू आवे ब्याहली, किसे का छोरा हो जा, कोई सगाई हो किसे की, किसे की भैंस ब्यावे तो भी आड़ै दूध चढ़ाए बिना किसे के लासी दूध ना घाल्या करै। आगे थम भी ध्यान राखियो। ठीक सै माँ, और चोखा तन्ने बता दी, काल नै म्हारे याद रहवै ना रहवै। आज माई। तन्ने भी कहूँ सूं, मंगलवार नै किसे के लासी दूध ना घालियो। ठीक सै। हम के सदा बैठे रहवांगे। अरे। हाँ री ताई। तू ही झोले नै ठाए हांडै है, एक आधा तार जोड़या भी सै? जोड़ दिया ताई। बेरा कोनी भाई, तीसरे दिन तार हटे रहे हैं। ना ताई, कोनी हटा। देख ले, जै इब काल बिजली चली गई ना। ना, कोन जा। तो थारे घरां जाके उलाहणा दे के आऊंगी। जाण, न्यू आ जाइयो राजी खुशी। ठीक सै, मैं पीसे पहुंचा दूंगा भाई। चाह कोनी बनाई तेरी भाभी होर? बस, भाभी कोनी पूछे, ताई को होंदे सो होंदे। सही कह है भाई। जिद्दे पड़ जा सै। आए, ए महारानियो, वो छोरा कितनी बार का लाग रहा था बिजली ठीक करणा, तमने चा की घूंट ना प्याई। माँ, मन्ने तो कही थी इसते, बनाई ए कोन्या इसने। फिर माँ, मैं भी तो काम लाग रही थी, इसने कोन दिखता? ए माँ, मेरी हालत देख, मैं भी तो काम के लाग रही सूं, मैं बैठी थोड़ी थी। ए थम सवेरे की झाड़ू लिए खड़ी सो, सारा काम हो गया। ये देखिए, कूड़ लगा रखा है, क्या रखा, दिन का अड़ंगा कट्ठा कर रखा है। शर्म तो कोनी आंदी तमने? माँ, शर्म तो आवे सै, पर मैं एकली के के करूं? रसोई साफ करके ल्याई, दोनों कमरे साफ करके ल्याई सूं, या इस जंगल के लाग, बता मैं के के करूं माँ? हाँ, तू एकली लाग रही, मैं तो लागे कर रही है ना। तम न्यू करो, ये झाड़ू दोनों जने मन्ने दे दो, मैं कर लूंगी, तम सो जाओ, पलंग बिछा के आऊं? ना ना माँ, इब 7 बजे तो उठे थे, दोबारा कुण सोवेगा, काम ए करां हम तो। बहुत बखत तै उठी। अरे तू तो पहले आयोड़ी है, तन्ने तो न्यू बेरा अक सदा बखत तै उठां हां, इसका गेला उठे तू भी, इसका बाद कर रही सै। माँ, मेरी तबीयत खराब हो रही थी। थारी नीयत खराब सै, किमे कोनी थारा। ठीक सै, काम करूँ मैं। चा की घूंट प्या दोगी? बनाऊं सूं माँ, तू बना दे चा की घूंट। या तो थूण सी खड़ी रहेगी। न्यू कोनी, आप कर लूं। दीदे देख इसके, मैं तन्ने न्यू कहूं सूं। हाँ माँ। तन्ने न्यू बेरा अक मैं मंदिर में जाऊं सूं, चा पी के जाऊं, तू उठे क्यां खात्तर कोनी बेटी? माँ, आगे तै उठ लिया करूंगी। ना बेबे, इसका ज्योति का पाछे तेरा फर्क पड़ गया आंसू। ना माँ, इसी कोई बात कोनी। तू क्यूकर कहे या बात? मन्ने तो अच्छी ढाल जाणे है। इब 10-15 दिन तै मैं वारी उठण लागी सूं, अर माँ सो कोन रहंदी, खड़ी होण दे चक्कर आण लाग जा हैं। बेटी, थारे बेटे तै कही थी दवाई दवा ल्यां। मैं तेरे गेले बैठ के एक कप चा ना पी ल्यूं ना, इतना मेरा माथा ठीक ना होवे। अच्छा, मैं ही बना के ल्याऊं सूं। ठीक सै, बना ल्या। जब इसका हाथ की पीणी थी तो मैं भेजणी जरूरी थी? लाग रही मीठी मीठी बातां नै मारण। ज्योति, तू न्यू कर, जा साफ सफाई कर ले, मैं बना दूंगी चा। तो बनाणी थी, पहले ही आ जावे, जरूरी थी ओड़ा भाषण देणे मेरे तै? तो फिर के बात होगी माँ, इब न्यू बोली तू बना ले, तेरे हाथ की पीऊंगी। हाँ तो पहले कर लिया कर ना फिर काम, मेरे तै क्यों कहा करे है? ज्योति, इतनी ताती ना होया कर तू। ताती ना होया कर। कितनी बार समझाऊं तने मैं, पर एक तो है ना, ये मीठी मीठी बात मेरे आगे ना चले, माँ का आगे ही चाल सके, आई बात समझ में? तो के बात होगी? के बात होगी? एक तो ऊपर तै काम की कह दे, फिर न्यू कह दे ना, मैं ही कर लूंगी, मेरा पसंद आवे करोड़ा। जब तेरा पसंद आवे तो मन्ने क्यों कहा करो फिर? ज्योति, तू गलत समझण लाग रही है। मेरी बात सुन, तेरा नया नया ब्याह होया सै, माँ ने भी समझण में टेम लागेगा अर तन्ने भी, सारे काम ठीक हो जाएंगे। जुकर माँ मन्ने बोले है ना, तन्ने भी न्यू ही बोलण लाग जाएगी। हाँ, वो तो दिखणे लाग रहा, किस तरह मारण लाग रही रुक्के वा एक चा की कोपली खातर। ए बावली, माँ का तो बोल ठाडू सै, दिल की बहुत अच्छी सै वा। दिखा सै, अच्छी तो तू भी घणी है। तो फिर मैं के तेरा किमे बुरा करूं सूं? जो चीज मांगे वा चीज लेके दूं आगे आगे। अर माँ ती कह दे है तो माँ भी लेके दे तने। बस रहण दे, इन बातां के पकौड़े तो ना तारे, अर तेरी माँ ने जाके चा की कोप दे आ। ज्योति, तने जो कोई चीज अच्छी ना लागती ना घर में तो बता दे, टेंशन मत ले अर ना चिड़चिड़ी हो तू। सुणदी कोनी के? चल ठीक सै, तू आराम कर ले, मैं बनाऊं चा, तेरी बना लूं। कर रख्या आराम, करण द्यो तम आराम। पाछा ने के देखदा होवे? अरे देखदा क्या हूं तन्ने, मैं न्यू कही थी, इन छोर्यां ने कहेगी, अर या छंगवा दिए, इसमें ये भिरड़ पाड़ ली। एक बात बता, छोरे मेरे सैं के तेरे? मैं तै इसमें ल्याई थी? अरे तो घर ही थी तू, उनने कहेगी जिद्दे करेंगे। ए, दो दिन गाम जाया था, किते परदेश में जा रहा था, अक किते दिसावर में जा रहा था, तैं उरे ही था, आज कोन लागी ये भिरड़्यां के साथे। अरे दो दिन, दो दिन करे तू, देख कितना दिस कतला यो अड़ंगा इकट्ठा कर रख्या, यो ठुआ के बाहर गिरवावै अर उन बुआ करे, वो काम तो कोन करे यार, मेरे लिए दो दिन दिखे सैं। इब हो गया वो बटेऊ ठीक, दो दिन और रह आवे, घर तै लिकड़्या पाछे घर आण का नाम ना लेवे। अर रही अड़ंगा की बात, तै ठा ले, ओड ओड लाग रही सै भिरड़्यां के साथे, काटड़ी ओड ओड। और तू आप काटड़िया सी रही, तू भिरड़्यां तै भी डरे सै के? मेरा मन अकल मारनी तो छोड़ दे, अर किसे मजदूर ने ल्या के यो अड़ंगा ठुआ दे। अच्छा, मजदूर का जी कोनी के? तो रात ने तू लगा दिए आग इसके। हाँ, मैं कर ल्यूं किमे, न्यू कह सै बोल्या दो दिन और रह और। एक बात बता, रुक, मैं तो काटड़िया सी सूं, तेरे एक आधी लड़ जाएगी तो मेरा बराबर हो जाएगा, ठीक सै? अच्छा, तेरी तो आंख मेरे ते लाग रही है। अर के कह है, दो दिन और रह और। ब्याही भी तेरे राखी सूं। तू अड़ै पीढ़ा घाली बैठी, किसे के सुख दुख में आए जाए भी करे। मेरे बाप ने घाल के दिया सै पीढ़ा संदूक में गेले। संदूक में किसे का आए जाए भी करे, आप आप तक कौन सा देख रहे? ठीक सै फिर रह आ ने। रहण ना, मैं कोई राजी मता जा रहा था के? अस्पताल में था वो दाखिल, अर कोई बिराणा कोनी, बटेऊ सै वो। जब तै न्यू कहूं सूं, अक इसी भगवान असल में तो करे नहीं, जे कर दे ना, तो ओड़े ही बस जाइए तेरी बेबे के, अपना घर तो तन्ने दिखदा कोनी। एक बात सै, लुगाई देखी तेरे ते तले तले, तू नू बता, दो दिन में इस घर ने चीड़े चुगे थे के? चीड़े चुग ज्या के जूते आले जोड़ में बड़ रहे सैं। तो फिर तू न्यू क्यों कह सै, उड़ै ही बस जाइए, न्यू कर दिए, आडा बोलण तै न्यारा कोई काम कोनी के तन्ने? मेरी कड़ै हिम्मत सै आडा बोलण की? मैं तो जो काम बताया ना, उसका जवाब दिया सै। अक म्हारे भी जी सै, तेरे एकले के जी कोनी। बांध के फैन की धोती, गेर के अंगोछा, अर चाल पड़्या जणू गौशाला में चंदा मांगणिया। ओ अच्छा, आप देखिए, खाट तै तलै पैर टेकै कोनी, मार की पसारा बैठी जा, और दूसरे कस, अरे मैं जाके तो आया सूं कड़ै, कम तै कम रिश्तेदार न्यू तो कहेंगे, भाई फलाणा आया बैठकी का, तन्ने के कहेगा कोई? दोनों जणे लिकड़ जावां, ठीक सै। अरे किसे का जागी तो अच्छी बात सै, नहीं तू मरेगी ना, जिद कोई कायण कराण भी कोनी आओगा। ठीक सै, फिर मेरे बेटे दो सै कड़ी बरगे, ठा के फूक आऊंगे। ये आचार विचार रहे तो तेरे बेटे भी लोगों को लाग गए तेरे। ठीक सै, इब चाय घूंट पीणी हो तो बता, मन्ने ज्ञान बांटण की जरूरत कोनी नी। अरे चा, तू आ गई थी, उसे दिन पी ली थी, वो तो तेरी बात है कोनी, किसी चाह प्याओ दी तू। और सपरा पी ले तो पंडा छूट जाएगा मेरे ते, और मेरी बन जाएगी विधवा। वो प्याओगी तू। ठीक सै, एक बात और बताऊं, मैं मर जाऊंगी तो तेरी विधवा पिलसण कोनी बने, और तू मर जाएगा ना तो मेरी बन जाएगी और तेरे ते पंडा छूट जाएगा। ओ तेरी का, मैं पीसे देण लाग रहा, वो कोई काम कोनी आऊंगे, विधवा पिलसण आले ही लगन हो रही सै तेरे तो। देख के राजी होया है, देख के राजी होया है। मैं तो न्यू कहूं, मेरे आली उम्र तेरे लाग जा, चाह बना के ल्याऊं सूं, तेरे गेल लड़ लियो ना, जब रोटी हजम हो सै। अरे इतना हाजमा ठीक भी कोनी, देख, टसकती चालै सै। मैं मोटी है, तेरे गेल लड़ लड़ हो रही सूं। या तो मेरे भी जचगी। अरे उठ ले, कसारा लगाणा पड़ेगा। ए आशू, ए पाणी ले आइए बेटी तेरे बाबू खातर। पाणी क्यों, एक लाठी मंगा ले, न्यू करतुआ का बाहर का घाल की ठाई दे, इतने उठ्या कोन जा। आड़े बैठी रहूं, क्यों उठ्या कहत कोन जा, देख। न्यू के मैं एक बार फेर होइए। तेरे ढाला हरकत ना थोड़ी सूं। एक बार और। क्या खातर है? अरे पांच सात बार न्यू होगी कि मैं तो हलवी होगी। न्यू मना डंड बैठक काढणी सै। डंड बैठक काढणी सै। ए देख, ये ले, वो मार लिया पसारा। बेटे होए कमाणे और दलदर होए पुराणे। दो अरे कोई ताई जा रे। पाणी ले ले। पाणी भी यो ठंडा रख, ठंडा पाणी तो फुलावट घणी आवे सै, गरम करके पिए। चाय बना दे बेटी, ए। बळदा सा गामड़ा में। तू मेरा आग लाग रही थी बळन नै। गधे की आंख में की गल है, मेरी फोड़ है सै। हाँ जी, उड़ान ताई क्या सुते हो? 2 मिनट आंख लाण की सोचूं थी, इतनी बार हम तू आ टप्या। बोल। के हो गया? हैं? इब चुप क्या था हो गया? के काम था? तो बुझूं, के बात होगी? बात के हो थी? सारा घर की साफ सफाई करी सै। फिर साल भर में एक दो बार सफाई करो, कबाड़ तो लिकड़ेगा। फिर लिकड़ेगा तो गैली ला का काम नहीं करवा सकता? बाहर हांडी जा सै, बेरा ना के टोह रया है। अच्छा, लुगाई तू सै अक मैं सूं, घर का काम नहीं करेगी तो और के करेगी तू? अच्छा, घर के काम खातर ल्या राखी सूं के मैं, हैं? और कागज पाड़ेगी? जिस दिन कागज पाड़ जाएंगे ना, मैं मेरे घर नहीं बैठी पाऊंगी। देख स्याणी, प्रेम तै बोल के चाहे किम्मे करवा ले, छो में बोले बा मेरे बस की बात नहीं है। हाँ, तन्ने तेरा तो छो दिख जा सै, मेरा छो रे, सारा घर का धंधा पीटी जाऊं, वा ज्योति सै, वा वळ में कोनी आंदी, आपे चंगरी रहवै है। कोई ना। तेरा छो दिख गया। कोई ना, बालक सै वा, इतना हाँ, नहीं करया करें। बेरा सै मन्ने बालक सै, कोई बात ना। इब ए बिजली आई थी, 2 मिनट आराम करूं, अरे, इब तन्ने न्यू कह दी, आज दिन में सोगी। कोई ना, कर ले आराम तै, आराम करके दाऊं काम कर लिए, मैं जाऊं बाहर नहीं। बाहर नहीं रही जा तू तो जा। बेरा ना के पंचायत लगा राखी सै बाहर ने। आराम करते आपकी। आशू, ताला मार के गया सै सत्यानाशी, बेरा कोनी इसमें के टूम धर रहे आपकी माँ की। हाँ माँ। इसकी चाबी कड़े सै? तेरे बाबू ने भी उल्टे काम चाल रहे सै। माँ, इसकी चाबी तो बाबू ए धोरे है। अर वो चल्या गया अपना खेलण ताश, मैं हांडे जाऊं। मन्ने तो धोक मारनी थी, जोत बत्ती करनी थी। माँ, मंदिरां के भी कोई ताले लाया करे। चल, गाम में धोक मार आवांगे, इसते तो बढ़िया। बाबू ना आवे सांझ से पहला। गाम में तो जाना ही पड़ेगा। मैंने सोचा, चांदनी चौदस सै, जोत बत्ती कर देंगे घरां, पर तेरे बाबू ने बेरा कोनी के शौक सै ताले मारण का। ए ज्योति, ए, ए आजा तावली सी। ए बुआ लिकड़न 1 घंटा पहला। ज्योति, आ गई। हाँ माँ। चल खेड़े पे चल, हाँ, चलेगी के? माँ, मेरा जाना जरूरी है? ना, जरूरी तो किसे का है कोनी, तम दोनों घरां रहो। फिर जरूरी थोड़ी है उड़े जाके धोक मारना, जिद अपना घर का मंदिर रहा। घर का मंदिर का तेरा बाबू ताला मार के जा रहा है, ताली गोज में ताश खेलण चल्या गया। तो फिर तड़का मार आंगे धोक, आज जाना जरूरी, क्या मुहूर्त कढवा रख्या है? तो ज्योति के हो गया, धोक के तो मार के आणी है, चल। इसने तो नाज के बलगी मारनी, इसने के बेरा सही कही है। बांदर ने के बेरा अदरक के स्वाद का किसा हो सै। चौदस सै आज। तो फिर माँ चौदस सै तो तम चली जाओ, मन्ने क्यों घसीटो, गर्मी कम है। इसने तो गर्मी है घणी लागे सै। चालो ना दादा खेड़ा पे एसी लाग रहा सै। कदे देई देई तम झुक लिया करे। कितने दिन हो गए आई ने, और कै साल इसने हो गए, को गोदी ने आंगली। तो फिर माँ या तो जावे है मंदिर में, इसकी क्यां तै ना सुणदा भगवान? ये तेरे के मन में सै, तू बतावे ना तेरे आली। बेबे रहण दे, जाण तै ना जाणा तो। क्यों नहीं जाओ? चलो दोनों जने आगो। ये दादा खेड़ा राखी देखी। ये मार लिया धोक, ये बोटियां आले भी कोन टिकण देंदे। शोर मचा रख्या सै सारी गली में। देख, तावली मार ले, सारा काम पड़्या है। शक्कर लेके आया करा दादा खेड़ा पर, कर दे गेट बंद। किमे मांग्या भी सै? हे दादा खेड़ा, एक पोता पोती दे दे, एक एक दोनों मांगे। एक वोट बढ़ेगा कदे तो। ए ना, हाँ, सारा कर ले, तू बता। बस नुए आगी थी तेरे गेला माथा मारण ते ही। वो तू तो आंदी ना, तो और के करूं? ठीक सै। हाँ, यो एक काम रह गया। के हो गया? नु कह के करूं, घरां काम थोड़ा सा है, वो कर लिया करे। तो फिर पूरा बात मारण लाग रही। तो सारा काम करके आई हूँ, इब कौन सा काम रह गया? अच्छा, घणी स्याणी बणे के? माँ धोरै मैं कोई भी चल्या जाऊं, उसे टाइम पे या बात सुणन नै मिले है, काम कोनी करके देंदी। ना, एक बात बता, इस घर में बहू मैं ही हूँ के? बहू तो वा भी है, वा ना कर सकती काम? और असल में तो मेरा काम करोड़ा दिखता है कोनी किसे नै। सही है, बहुत बढ़िया रट पकड़ रखी है, रीस करी जाओ एक दूसरे की, वा कर लेगी, वा कर लेगी, तू उसके भरोसे रही है, वा तेरे भरोसे रही जागी। काम मामी करां के, अक माँ करेगी वह? थम करोगे। थारी माँ का आगे तो कितना ही काम कर ले, और असल में तो उसकी कोले भरी बैठी रहे, मैं तो दुश्मन दिखूं उसने, नौकरानी जो आ रही हूँ इस घर में। तैं के जाण दे बातां में किसे नै, चपर चपर जबान इतनी चाले तेरी। हाँ, मेरी तो जबान दिख जाए, पर उनके तेवर ना दिखते। अरे नू भी देख ले, कोई आदमी बाहर तै आया है, भूख लाग रही है, किमे रोटी, चाह, पानी किमे तो दे दे। हाँ, तो इतनी भी आड़ै खड़ी खड़ी भाषण मारण लाग रही है। तो आके ना थम ही जिदन लाग गयो, मैं तो कोन जिदी ना, मैं तो अपना आराम तै बतलाण लाग रही थी। तो जब तन्नै नू बेरा पाट गया था, मैं ऊपर आ गया तेरे खातर, भाई नीचे कोनी पाई, तो आदमी आया सै तो ऊपर किमे काम में आया होगा, तन्नै नू पूछी हाँ के काम सै? तो आराम तै कह भी सके है, मन्नै भूख लाग रही, मेरे रोटी घाल दे। और असल में तो भूखा मरदा भड़कन लाग रहा है। हद होगी भाई लुगाई गेल, बात चाहे कितनी मरवा ल्यो, काम की ना कोई है। चाल है। ए माँ, के देख के ब्याही तेरे बाबू नै तू? क्यों है? के कमी है? और के, नूण के भी पैसे मांग ले, बता। ए, तेरा बाबू घणा 420 है। एक दिन मैं न्यू बोली, वहाँ गमले बेचण आ रहा है, गमले ले लिया। ले लिया, मैं बना दूंगा गमले, देख। नहीं, गमले बना। इनमें किमे नहीं उगता। इनमें एक एक मुट्ठी माटी में के उगा था? और के? पर मन्नै बढ़ाउण में तो तैयार रहंदा। और पैसे तो नहीं दे देगा, और तेरे धोरे पे उल्टे ले जाएगा। हाँ, 100 देगा ना, तो 150 लेगा। मैं म्हारे घर तै ल्याऊं ना, वो मैं रला के देणे पड़े। ना माँ, तू तो भोली ए रहेगी, पर वो बहुत स्याणी सै। ए, हूँ तो मैं स्याणी सूं, अपना घर बसा लिया, पर तेरे बाबू आगे तो मेरी एक नहीं चाली कदे भी। जद्दे तै न्यू कहूँ सूं, तू घणी भोली रहेगी। ए, टेम टपाया, अनपढ़ थे, स्कूल का बाहर ना देख्या। तेरा बाबू थोड़ा दो अक्षर सीख रहा था, और चलत्तर गारा घणा था वे। धोती के रेत ना लागण दिया करता कदे भी। वो तो इब भी कोन लागण देंदा माँ, थोड़ी लाग दी न्यू कह देगा, धोती धो दे बालको। फिर एक बात सै, इसके कारण मेरी बड़ाई होया करती। अक देख ले, सोमबीर की बहू सोमबीर नै नहाया धोया राखे सै। तू न्यू कर तले, मैं चाय बना ल्याऊं तेरे ती। ए, रुक जा, तू बैठी रह ना 2 मिनट। फिर इतनी वार होगी, फिर तू न्यू कहेगी चाय कोन बना के ल्याई। रुक जा। ए ज्योति। ज्योति नै ना कहिए माँ। क्यों है बेटी? 2 मिनट तो बैठी रहा कर मेरे तो। भाषा बात में बेरा किसा हो रहा है। ए ज्योति, आइए उरे। न्यू कर, दो कप तो चाय बना के ल्या दे। अर वा देख, कल आंगनबाड़ी में तै पंजीरी ल्याई थी ना, वा घाल ल्या कटोरी में, सारे जने बैठ के खावांगे। फिर माँ या बैठी है ना थी, इसने कह दे, वे बना ल्यावै। ए बेटी, तू बना ल्या ना, इसका हाथ की रोजा पीवां। ठीक सै, ल्याऊं। ये बना के ल्याऊं चा। देख लिया तन्ने, देख लिया तन्ने इसका स्वभाव। ए, ठीक सै, बलदी जलदी चा तो बना के ल्यावै। ठीक है, ल्यावै। तो न्यू करिए, सुथरा सिर धो ले, तेरे सिर में मैं हाथ मारूंगी, धोले बाल होंगे, खोरा होगा, सारा कुरच के काढ दूंगी। देख, सासू बहू कुकर खिर खिर करके नासैं। इन्हें तो मैं बताऊंगी। इनके पाड़े तिवाड़े ना कर दिए ना, तो मेरा नाम भी ज्योति नहीं। देख, पंजीरी खा के अर मोटी हो जाएगी मेरे बरगी। न्यू कह सूं, आंगनबाड़ी में तो पंजीरी कोनी आनी बंद होगी। मैं तो ल्याई। वे खील बांटण लाग गई। हे वो बालकां ने बांट्या करे खील। अरे मेरी खातर तो वा तेरी चाची धरे ही राखे से। तेरा तो मोह प्यार भी सारा गाम की लुगाइयां गेली से। और मैं तो न्यू कहूँ, भगवान करे मेरे मरया पाछे भी थारा मेल इसा ही बण्या रहे। बगड़ की लुगाइयां गेला अच्छी बोलोगी ना, तो अच्छी कुहाओगी। माँ, म्हारे हाण की बहू कड़े बोले है, बोले है के? घर ते बाहर कोन लिकड़े, हम भी ना लिकड़ते, फिर के बोलांगे? ए थारे हाण की ना लिकड़े, जे मेरी उम्र में हो जाएगी तो वे भी बाहर लिकड़ेगी। हाँ, फिर तो बोल लेवांगे आपस में। जब मैं नई नई आई थी ना, मेरी सासू मन्ने मुंह भी कोनी खोलण दी। अरे नवीन। हाँ बाबू। किन्ने जा सी बे? उरे जाके आऊं था। अरे उरे तू डक डक हांडा, खेत में बिक जाया कर कोई। और कुण जा खेत में? सारी हाण जांदा हूँ, काम करण ला रहा खेत में। अरे मैं तो देखूं जिदे उरा गाल नापदा पावै सै तू। एक बात बता बाबू, तू के करे था तो? नहीं, एक बात बता बाबू, मैं सूं अक तू सै? मन्ने पूछा, बोल्या बाबू तू के करे था? मेरी रीस करेगा इब तू? बाबू डक डक कड़े हांडूं, काम तो करदा हूँगा। अरे काम में करे तो मन्ने कहणी ही कोन पड़े रे। तो इब आया है तू, तो इब तन्ने देख्या हूँ, तो इन्ने जांदा देख लिया तो काम कोनी करूँ। अरे मैं इब ताई घर ही था, वो वोटां आले आ रहे थे, 2 मिनट उड़े बिक गया, इतनी देर में तो छान ठा दी के। तो शाम ने करांगे, इब घाम हो, काम हो के खेत का। अच्छा, कोई तो तन्ने घाम लागण लाग जा सै, सांझी नु कह दे सही, बोल्या का वार होगी, काम कोई करेगा? कर लेंगे शाम ने बाबू, कर आवांगे। और वो खात खूत बगा आऊंगा और काम कर आऊंगा। बेटा, नीत करके काम कर ले, न्यू बिना घर कोन बसे। फ्री का घणे दिन खा लिया, ये बालकां आला होण ना हो रहा तू। बाबू, क्यों सोच करण लग रहा है? सारे काम होंगे, बालक भी पल जाएंगे। अरे, मैं को काम जाके आऊं था, तो मन्ने काम जाण दे, और शाम ने चले जाऊंगा खेत में। बेटा, मेरी बात सुन, मन्ने समझाण ने जाण दे। मैं बतेरा काम कर लिया, सारी उम्र होगी, और माणसां ज्यूं काम सर लाग जाए, बहानेबाजी छोड़ दे। तो बाबू, इब तो जाया हूँ, शाम ने कह दी जब मैं चला जाऊंगा खेत में। कोई नहीं, या शाम तो रोजे आओगी, लाग जाएगा काम सर तो ठीक सै, नहीं तो मेरा शेर दूसरे भरोसे तो बालक कोन पले। कोई ना बाबू, चला जाऊंगा। चल्या जांगा तो न्यू कह जाणै कोई छान ठा देगा। या तेरी माँ की स्थिति सी होगी, नहीं रांडा रखण का था, तू के ब्याहण का लायक था के? हांडा मुरकी पैरी। ज्योति, वो मेरा सूट पड़ा है, वो धोइए। माँ, एक बात बता। के? मैं इस घर की बहू हूँ के नौकरानी? हैं? बहू सूं के नौकरानी? इसमें नौकरानी वाली कौन सी बात सै? बहू बोटली काम करया करे। आज तै 25 साल पहले मैं भी बहू बन के आई थी और काम इतना करया करदी, तम तो थोबड़ा उलाळे हांडो हो और मैं तो मुंह ढके रखा करदी। माँ, फिर तू के चाह है? ओड बड़ा घूंघट काढ ल्यूं के? और काम करदी कोनी के मैं? उसने तू छाती के लगाए रखे, मन्ने सारी हाण काम में पीड़ी रखे तू। बेटी, मन्ने तो तम दोनों एक सी लागो हो। ना तो मैं तन्ने काम ज्यादा कहंदी और ना उसने सिर पे बिठांदी। मैं किसे ने कोल्हू में ना पीड़दी। बस ना माँ, रहण दे, बेरा सै, और वो तो मन्ने दिखण भी लाग रहा, आंधी कोन्या मैं। एक ने तो कांख में दाबे रखा, और एक ने सारी हाण न्यू कहे जा, यो कर ले, फलाना कर ले, धिकड़ा कर ले। बेटी, दो सलवार कुर्ती धोण की कही थी, तन्ने तो इतना लंबा चौड़ा भाषण सुना दिया। हाँ। जणु मैं तेरी दुरानी जिठानी सूं। दुरानी जिठानी कोनी माँ, जितना काम की मेरे तै कहवे ना तो उसने भी कह दिया कर, वा सारी हाण खाट तोड़े जा। ठीक सै बेटी, मैं उस पर धुआ लूंगी, छो में धुआ लूंगी। उस पर धुआवे तो मेरे कने क्यां ना भाई। के जुल्म हो गया बैरण, कह दिया तो तन्ने धो दिए। मेरे पे ना धुंदे किसे की। बेरा कोनी के पैर तले आ रहा इस बहू के। इब तो 2-3 दिन हो गए, खाऊं पाड़ू रह सै, के तो इसकी आसंग कोनी। अर के या काम करके राजी कोनी। न्यू कहा करे ना, का के तो माणस ने किमे पा गया, अर के जाण गेड़ा आ गया। धो ल्यूं जीवड़ा लतड़े। कड़े गेर दी रे वा कापी भी। न भी अच्छा खून पी रख्या हो भाई। सुणै है के? हाँ। किमे चीज इस घर में इसी है जो एक बार में टोहे तै पा जा? के हो गया इब तेरा? भाई, हिसाब वाली कापी कड़ै सै? पकड़। ध्यान तै देखे तो मिले जा चीज, पर ध्यान तो रहंदा है कोनी। के बात है, के कहना चाहवै है तू? अरे, या हिसाब वाली कापी है के? दिमाग में फर्क हो लिया दिखा है। मेरा तो दिमाग में फर्क आपे होगा, इन्ने तो तेरी माँ कोन जीण देंदी, अर एक बार तेरी भाभी। तेरे तो सबकै गेल्यां सींग फंसे रहे हैं, भाभी ने के कर दिया इब? हाँ, तेरी भाभी तो किमे कर दिया कोनी यार, मैं सींग फंसाऊं हूँ, मेरे में उलाहना काढ दे तम। और मैं लड़के आया हूँ, मेरे सर हो रही तू। जे तू किमे कहवे ना तो अगले की हिम्मत कोनी बणै मेरे तै कुछ कहण की। ये मेरे पे तो कोनी लड़्या जा। मैं सींग फंसाती फिरूं सबकै गेल्यां, अर मैं सिर में लठ मारूं हूँ। अरे तू एक बात बता, लड़ाई किस बात पे थी? क्या बात पर रोला मचा है, नू बताइए। लड़ाई इस बात का, सारा काम मैं फूक के जाऊं, वा खाट पे बैठी रहे, के बात है? देख यारी, यारी वा कापी। आ फोड़ है, इस कापी ने छोड़ दे, जो मैं कहण लाग रही हूँ ना, उस बात पे गौर कर ले। तेरी बात तो घणी जरूरी सै या कापी, सारा हिसाब किताब सै इसमें। तो इस कापी कै गेल्यां रह ले फिर, काट लिए जिंदगी इसकै गेल्यां ही। मैंने को आडी बात तो करे ना मेरे गेल्यां। बात तो करे ना। मेरे गेल्यां और जूत बजाण आ गई उरे। जूत बजाण तो तेरे ही धोरै आऊंगी, और कौन के धोरै जाऊंगी? और मेरी बात सुन ले, मन्ने तो न्यारा ही होणा है इब। ठीक है, न्यारा होणा है? किस तै न्यारा होगी? तेरी माँ तै अर तेरी भाभी तै। मैं तो कोनी होंदा न्यारा, अर ना म्हारे घर में आज तक इसा होया, चार पुश्ते लिकड़ गी, कोई न्यारा ही कोनी होया सै। इब तो थारे घर में कोई न्यारा कोनी होया था, अर इब तो होणा पड़ेगा, अर जे नहीं होया ना, तो इस घर का ऊट मटीला हो जाएगा। अच्छा, तू करेगी ऊट मटीला, हैं? इब कोनी बोलती, न्यारा होणा है, न्यारा होणा है, होगी बोलती बंद है। दोबारा सांस भी काढ दिया ना, उरे घेट्टी ने मोच दूंगा। क्यों मोच देगा? अर अपणा हक सै, मैं बोल भी ना सकती? दिखा थप्पड़ है। बोल ना सकती, तू बोलेगी अर मैं तेरी सुणूंगा? तो और किसे की जाके सुणेगा के? लाग रहा इतना उछलण ने, अर मेरे ऊपर हाथ भी ठाण लाग रहा। मैं कहूं तो एक तो नीची आवाज में बात कर ले, नहीं एक और खा जाएगी। इब तो मैं नीची आवाज में बात करया करदी, पर इब है ना, इब मेरे सर तै पाणी जा लिया, इब बर्दाश्त हद हो ली। तो के चाहवै है तू? मन्ने न्यारा होणा है, बस मैं या चाहूँ हूँ, और न्यारा होणा पड़ेगा। फिर शांति हो जाएगी तेरे? हाँ, हो जाएगी। घी गल जाएगा तेरे? गल जाएगा। एक बात तो हलवाई, पाड़े दिवाड़े करवाए बिना मानै तो कोनी तू। इतना वो तो अपनी माँ ने और अपनी भाभी ने समझाया कर, मेरे ते लेक्चर ना दे। अरे जा यार तू, जा यार। मैं कर लूंगा यार, हमने और कुछ आया है? खून पीण ने आ जाएंगे, काम करना। अरे कड़क के बंदों का हल्दी गल में। कितने दिन हो लाग गे तने, कितने एक दिन में पूरी करेगी यार? टेम कितना क लागे सै? कदे 1 घंटा सलाई हाथ में ले ले, कदे आधा घंटा सलाई हाथ में ले ले। इब्बे तो गर्मी पड़ी, बखत तक लाग गई तू। सही सै, जद आऊंगे इतने पूरी हो जाएगी, तन्ने तो स्वेटर पहराऊंगा। आगे का प्रबंध करे तू। और मन्ने तो खड़े स्वेटर की जरूरत ना, तेरी औलाद ने पहरा दिए। सही कहे। हाँ भाई। की बात है, न्यू भुंडा मुंह क्यां कर रहा सै? सही कर रहा हूँ बाबू, मैं भुंडा मुंह। सही न जम्मे भुंडा मुंह का तो तू। किमे दुख है के? मेरा कोनी दुखदा, थारी बन्नो का दुख है। के बात? के हो गया? नू कह सै न्यारा होणा है। हैं? हाँ। एक बात सै, ढंग तै कमा के खाणा सीख्या है कोनी सै, पहले ही न्यारा आला क्यूकर चा चढ़ गया तेरे? बाबू मन्ने कोनी बेरा, मेरे पे देख यार रोज रोज की बहस बर्दाश्त कोनी होंदी, और खामखा पिट भी गई मेरे पे, और कितनी और कसूत लाग जाएगा ना, बात लेणी देणी घणी महंगी पड़ जाएगी। हाँ, तो हमने न्यारे कर दोगे तो घणा ठीक रहेगा। रोज का कलेश करे कौन? मैं किमे कहूँ, तेरे बाबू किमे कहवे है? मन्ने कोनी बेरा कौन के कहे है। बेटा, काम की तो कहे जागा घर में सब तै। सुना है के? अरे मेरी बात सुने, न्यारा हो गया ना, दाण्या की तोड़े हो जाएंगे और भूख मरोगे। मन्ने कोनी बेरा बाबू, भूखी मरेगी। स्याणा, वा तो बाद की बात सै, पहले न्यू तो पूछ लिया किस बात वो न्यारे। पूछ ले, ले। हाँ ज्योति, बेटी, यो के सुणू हूँ मैं? माँ, जो सुण्या ना वो ठीक सुण्या है, और कर दे माँ ने न्यारा। बेटी, इन बातां में किमे कोनी धरया, समझा दे इस बहू ने, अन बातां में कोई फायदा कोनी, और दो आदमी सुनेंगे। इन्हें फायदा नुकसान थोड़ी देखणा है, इन्हें तो घर के टुकड़े करणे सै। अर लुगाई अपणा आली पा जा ना, तो वो मानना कोनी। के तो लुगाई मानना आप तै, अर ना मानना कोनी अपणा बाप तै भी। किसने समझावा समझ, इसके समझ में आवर तो या बातें कोनी गौर न्यारे होण की। मेरी माँ ने मैं घणी समझदार जाण रखी हूँ, ठीक सै? मैं कहूँ क्यों आड़ा सबके बीच में पिटा है, भुंडी लागी पिटती। रहने दे बेटा, यो काम तो होणा ही था, आज नहीं तो दो दिन पाछे। स्याणा, एक काम कर, उसने और बुला ले, तने कदे वा डाक मारे, इनका किमे सै वो बांड चुंड के दे दे। तो माँ, एक बात बता तू मन्ने। बस बेटा। बता राखी सै, जूते बजाओगे। नवीन। तो नीत कोई नहीं थारी। ए आशू, ले आज यो काम तो करे दिया। हाँ, इनका गोली मार दी जाने। हाँ बाबू। तू और बता दिए भाई, तेरा किमे मन में हो तो एक नंबर भाई, बता दी। मैं बताऊं सूं, ज्योति और प्रदीप हो सै न्यारे। हैं? न्यारे हो सै? ज्योति, के कहने लाग रही है? के बात है? ऊंचा सुणा सै के? सासू की हजली, तू राख ले इन्ने सिर में। हाँ भाई, तेरे पां के तलै इसा के आ गया जो न्यारी होण की सोचे तू? मेरे तो पैरां के तलै किम्मे कोनी आ रहा, धरती लिकड़ रही सै। और मैंने थारे तै कह दी ना, मैं न्यारी होंगी तो न्यारी होंगी। देख, तेरे तो कती ए शर्म कोनी ज्योति, क्यूकर आंख्यां में आंख मिला के बोलण लाग रही है, जेठ लागे तेरा। भाई, हमने देख लिया थारा डोल, हमें किसे के सिर में ना रवां। हमने कै तो दोनों दुश्मन सो, अर कै दोनों प्यारे हो। माँ। इबे हम जीवां हां ना। बस बेटी, इसके न्यू मन में सै अक मेरा तेरे में मन सै, पर मन्नै कदे थम दोनों अलग-अलग नहीं सोची। काम की कही तो दोनों ने कही, भाई तू बड़ी सी बड्डी सै, तन्नै मैं न्यू कह द्यूं सूं, अबे बे तू समझदार सै, काम नै तावळा कर देगी। इसके न्यू मन में सै अक मैं तो तेरे में हेज राखूं। तो भाई, मेरी खातर थारा हेज बराबर सै अर बराबर ए मैं न्यारी करूंगी, ठीक सै कि नहीं? माँ, एक बात बता, इसने अर इसने के न्यारा न्यारा चूरमा बना के खुआओ तू? बस ठीक सै भाई। वो हो गया। इसके मन में या सै ना, तो मैं थामने भी कोनी छेड़। अरे तन्ने तो न्यू कही सै, आज अण कही सै, तड़के तू कहेगा, रोज की रोज ना, ना बाबू, के बात करो हो इसी, थारे तै न्यारे होके हम कित रहवांगे? यो तो यो भी कहंदा। माँ, देख, चणे गैल घूण नै तो पीसैं मत नै, मेरे सहन कोनी ये बात। अर ज्योति, तू भी बहुत बड़ी गलती करण लाग रही है न्यारा होण खातर। बिघन की जड़ तो तू है। माँ, इसा के हो गया यार, जो मिनट ए, हमें इस बिघन की जड़ के सिर में ना रवां। इबे मेरा धणी जीवै सै, मरया ना सै। हाँ, आई समझ में? क्यों बधाण लाग रही है बात नै? कलेश नै खत्म करो ना, क्यों खामखा आगे बधाण लाग रहे बात नै? प्रदीप। सुनो, 9 किल्ले हैं, तीन तेरे अर तीन तेरे भाई अर तीन म्हारे। जाओ आप अपना जो भांडे बर्तन सै, वो बांटो। न्यून आली रसोई तेरी सै अर न्यून आली रसोई तेरी सै। हम तो रवांगे बैठक में दोनों रांडी रंडवा। किसे का जी करे तो टूक दे दियो ना, म्हारे हाड पां चालै सै। जाओ बढ़ते। माँ। बस कह दिया ना। टूक देण की नहीं तो और तो ये दिन ही कोन देखणे पड़े रे। एक सै स्याणा। न्यारे हो, देश बस्या सै। चल। जा, क्यों भूंडा मुंह करे बैठा है? एक तो गया के राजी होके गया सै। कोई बात। कहंदी सट दे उठ के चाल पड़या। ये छोटणी ने तो पूरा बहका के ल्या राख्या था। देख, कहंदी के तावळा न्यारा होण की हाँ भरी सै, अर आगा आगा हो लिया उठ के। ठीक सै फिर, छोटणा के तो न्यारा होण की जी में थी, बडणा भी खा लेगा कोई दिन न्यारे टूक। अब फिर इनकै लात लागेगी ना, जब आपे आ जाएंगे। भेड़ की लात गोड्डे तै नीचे नीचे, नाखून तै मांस दूर ना होया करे। देखिए तो तावळे सीख लेंगे ये। अरे वा बात तो मन्ने दिखे सै, चार दिन के चोंचले सै, फिर दूसरा आदमी सुनेगा जिद सै बेइज्जती तो। दूसरा आगे कथा गाणी जरूरी सै, जब एक देहळिया भीतर वा रसोई उसकी, वा उसकी। अरे लकोड़ी बात लुकै कोनी, ये बात चौड़ा बिना रहे कोनी। तो एक काम कर ले, वो अनाउंसमेंट करणिया है ना, उसने दिए 20 रुपये और रुक्का मार देगा अक सुण ले रे गाम राम, म्हारे छोरे न्यारे हों सै और हमें न्यारे हों सां। 20 देण की के जरूरत सै? तू ही आराम तै कोन बोलै, टाडण लाग री झोटा सी, सारे गाम में तू ही सुणाई देगी। एक तो मेरे ऊपर टोंट मारणा छोड़ दे। इस झोटा सी नै तो घर थाम राख्या था, मन्ने कदे तेरे भाइयां तै न्यारा कोन पाड़्या, वही न्यारे हो गए। अरे तो आराम तै कोन बोलै, ठाडू बोलण लाग री तू। ये मेरे गेल लड़ू सै के तू? तो ये उन पर तो जोर चाल्या कोनी, तेरे गेल ही घुलना पड़ेगा। तो स्याणा एक काम कर, लठ लिया और खोपरा खोल दे। ना, तू भी न्यारी हो जाए मेरे ते, हैं? मैं? और तो किमे जोर चाल्या ही कोन थारा। न्यारी होऊं तो की, रुक जा, न्यारी होऊं तो की। वो स्याणे माणस कहा करे ना, अक लुगाई नखरेबाज हो सै, मरया पाछे भी नखरे करे। मैं तो चालूं कंधा पे चढ़ के, तू चालेगा पैरे। या तो मेरे दिखे। हाँ, चाल, अपना काम कर ले। मैं तो के हाँ, चाल, बैठक में चाल, मैं ल्याऊं सूं चाय बना के, बींद। किसी चाय बना के ल्याओ तू? आ ले कोन जा तेरे ते? तेरे ते पहले उठूं सूं और पाछे सोऊं सूं, मेरे पीछे क्या ल्याओ जाओ, अच्छा टहल्या जाओ, और चाहे किमे भी ना हो, और चाहे मैं जमा मरी पड़ी रहूं, तेरे बराबर खेत कमाया सै, रातों लाइन बदली सै। कदे कर लिया जवानी पैरां में, इब गई वा बात। याड़ै क्यां तै खड़े हो, के सोचण लाग रहे हो? सोचण के लाग रहे, न्यू सोचूं हूँ, देख उनने जिक्रा करया न्यारा होण का, गेली आप ही कर दिए। या बात तो ठीक कहो, मैं भी न्यू ए सोचूं हूँ। आप ही ने के बुरा करया था, जो माँ ने न्यू कह दी, थम भी न्यारे हो जाओ। मैं काम करूंगा, माँ तै मैं बात करूंगा। अक माँ हमने क्यों घसीटे उनके गेली? माँ तै तो बात कर लियो, पर स्याणा एक बात तो सै, न्यू कह्या करै, एक भैंस सोया नै लुआड़ै। के बेरा माँ के मन में न्यू आ गई हो कि ये न्यारे होण की सोचै है, काल नै ये न्यारे हो ज्या, पहले मैं कर दूं। ना बावली, माँ बाप ने चाहे आप ही बेशक न्यारे कर दियो, हाँ, लेकिन आपां जब तक जीवांगे ना, इतने माँ बाप ने कदे भी कोनी छोड़ां। आपने तो मेरे मुंह की बात छीन ली। अर उसने के बेरा घर में बड्डे का के सहारा हो है, अर के डर हो सै। कल ने कोई पड़ोस का होया, गाम का होया आ जा, तो बड्डा स्याणा घर में बैठा कितना अच्छा लागे। सीधा बहू ने कौन टोके, माँ बाबू ने टोकेंगे। कोई बात कोनी, मैं माँ तै बात करूंगा स्याणी, टेंशन ना ले, जो भी बात होगी ना, माँ ने कहवांगे। ठीक सै, देख मैं तो न्यू ए चाहूँ सूं, सारे जणे एक छात के नीचे रहवें, पर वा ना रहणा चाहती, वा ना रहो, आपां तो कम तै कम माँ बाप के धोरै रहवांगे। एक बात तो है, तेरी मेरी सोच कितनी मिले है, जिसी मैं चाहूँ था ना, उसी मिलगी। किसी बात करो हो, मेरे माँ बाप ने इसे माड़े संस्कार ना दे राखे अक मैं बड़े बुजुर्गां की सेवा करना, कदर करना मैं भूल जाऊं। अर जो सासू सुसरे हैं ना मेरे, ये तो असली भगवान का रूप सै। माँ बाप तो ये हैं। अर मेरी बात सुणो, इतना माड़ा मन ना करो। आपां अपनी तरफ तै किसे का बुरा कोनी करदे, तो भगवान देखे है। अपने गेला जो होगा ना, वो अच्छा ही होगा। इब मैं जा सूं नीचे किमे काम कर लूं। अर मैं माँ तै बात करूं। हाँ, ठीक सै, आ जियो और तावले। ठीक। चलो के? चलो। चलो, आ जाओ तो। माँ। हाँ भाई। के लेण जाई बाल्टी में? पाणी की बाल्टी ले आऊं। ले, मैं ले दूंगा। ना ले आऊंगा बेटा मैं। अर मन्ने तेरे तै एक बात करनी थी। बोल। आ जाओ, उड़े बैठ के बात करांगे दोनों जने। के बात, किमे बांडण खातर रह गया के? तो बांडण खातर कोनी माँ, एक बात बता, जब उसका गेली हमने क्यों पीसे, जब हम थारे तै न्यारे कोनी होणा चाह रहे यार, फिर भी थम गेली न्यारे करो। बेटा, तू के सोचे है अक एक माँ की दोनों आंख बंद हो जा अर वा माँ देख लेगी, पर के करूं, इसे में भलाई है। माँ, एक बात बता, वो दोनों तो बेशरम पणे पै उतर आए, तो हमने भी उनका गेली बेशरम पणे क्यों करो थम? जो मन्ने सही लाग्या, वो कर दिया। जे एक ने छाती के ला लियो रे, एक ने तोड़ के फेंक दियो रे, तो ना तो बगड़ की लुगाई जीण दे मन्ने, अर ना वा जीण दे, न्यू कह दे, इसे की मारी तो सारा बिघन बण्या था। माँ, कुछ भी हो जाओ, मैं तेरे बिना नहीं रह सकता अर ना न्यारा होणा चाहता तेरे ते। बेटा, रह तो मैं भी कोनी सकती तेरे बिना, फिर के करूं? हालात आगे मजबूर हूँ। कोई माँ अपनी औलाद तै न्यारी नहीं रह सकती, पर या टेम इसी है, बुढ़ापा में सब भुंडे लगण लाग जाए। अर वो एक काम म्हारे गेल हो रहा है, मैं के न्यारी होके खुश हूँ। माँ, तू रोण क्यां तै लाग रही है? इसी कोई मजबूरी कोनी होंदी जो बेटे नै माँ तै परा कर दे। बेटा, लालच आली आ जाए ना, जे बेटा इसी राह पे खड़ा हो जाए, ना माँ बापू कानी बोल सकता, ना बहू कानी बोल सकता, अर फिर माँ बाप ने हार माननी पड़े। तो माँ, एक बात बता ना, वा कपदर आ गई, वो जाम गया तो के सारे एक से हो गए के? फिर या तो सही है। अर फिर क्यों दुखी हो रही तू? चणे गेल्या गुण पिस्या करे बेटा, दुखी क्यों होना था? जो मेरी किस्मत में लिखी है, मैं हंस के काटूंगी मैं। किमे कोनी लिख राखी माँ, टेंशन ना ले, अर मैं ले आऊंगा, ल्या, दुखी ना हो। मैं ले आऊं बेटा। ना, रहने दे, मैं ले आऊंगा। देख, एक बेटा अर बहू तो इसे मेरे बिना टूक भी ना तोड़े, अर एक बहू इसी बला करके आई, सारा घर न्यारा कर दिया। बेटा, मैं के बताऊं तन्ने, मैं थारे ते न्यारी होके कितनी दुखी हूँ। आड़े क्यों बैठ गया? के करूँ तो? चल रोटी खा ले। ये खा ले, घर ही बड़न नै जी कोन करे। छोरे रहंदे हरया भरया लागे करदा घर, इब तो सुन्ना सुन्ना हो रहा सै। वो नवीन रोटी धर गया है, खा ले आजा। तू छिकी कोन सै के? एक ने तो तेरा घी घाल दिया, इब दूसरा के हेज में और पड़गी ने, तड़का वो भी न्यू करेगा। कोई माँ छिक्या करे अपने बालकां तै, तमने के बेरा मेरा कितना दुख सै। अर फिर मैं कदे लड़ी नहीं, घुली नहीं बहुआं गेले, मन्ने न्यू भी कोनी समझ में आती, इसा के कसूर हो गया मेरे पे। अरे बालक किसने खारे लागे सै, फिर जलदा बलदा कहूँ सूं मैं भी। तू न्यू बता, इब तेरे के रोण के दिन थे के? पोता पोती खिलावे रे, आराम तै बूढ़े वारे बैठ के रोटी खा रे, के दिन दिखाया सै? फिर वो न्यू कहे करे हैं, किसे का तो निकम्मी औलाद जाम ज्या अर किसे का आ ज्या। यो उनका खोट कोनी, अपनी किस्मत ही माड़ी थी। बडणी बहू का के खोट था? वा तो धक्का तै मन्ने ही न्यारी करी ना, तड़के मेरे ऊपर बदनामी बन जाए। आजा खा ले रोटी, मेरी हिम्मत कोनी हांडण। चाय ले आऊं सूं। माड़ा मन ना करे कर, एक तो कुएं देख लियो, ये आंसू टपकाण लाग जाएगी, बेकाम की बीमार हो जाएगी। देख ले, फिर भी सुबकण तो डटदी हो तो। स्याणी, रो तो मैं भी जाणू सूं, तू तो अपणे आंसू काढ़ गी, भांफ काढ़ दी दिल की, मैं किसका आगे रोऊं? हाँ जी, सुनाओ। ये बोलो भी के देखे जाओगे? न्यू जी करे तन्ने देखे जाऊं। अच्छा, न्यू करो, आज आप मन्ने देखे जाओ, काम औरा कोई कर लेगा के? अरे बावली, मैं के मजाक करूं? मन्ने इसा लागे है अक आज तो चांद धरती पर उतर के आ रहा है। सच्ची? भगवान, इसी इसी बात की झूठ बोली जाए। काजल डोरे, मैं तो तन मन वार गया। आज तो कई दिन में पहरे सै। जी तो इसा करे है, माँ ने दिखा आऊं या ड्रेस, पर क्यूकर जाऊं? उन्ने देख ली तो और कलेश करेगी वा। ले। आशु ए। भाई। हाँ, ठीक सै लाडो? राम राम बेबे। ठीक सूं मैं, बैठ जा। बैठ। अचानक न्यू क्यूकर आ गया? ए, कई दिन हो गए थे बेबे ते फेटी, अर जी कर गया। अच्छा, मैं पानी ल्याऊं तेरे ताईं। ए, पानी तो बाद में पी लूंगा, आज। देख किसी बोली है, आंदे भाई, पानी ल्याऊं तेरे खातर। ए, रहण देंदी बेबे। ले भाई। और ठीक सै? हाँ, ठीक सूं, तू बता। ठीक ठाक बेबे। अपनी सुणा, राजी खुशी? हाँ, सारे ठीक सैं। आशु, मौसा मौसी नहीं दिखदे और वो जोते भी कोनी दिखदे, किते जा रहे हैं के बाहर? ना भाई, वे भी आड़े कोनी रहते, सारे न्यारे न्यारे हो गए। हैं? न्यारे हो गए? आए, के बात होगी? किमे ना भाई, बेरा ना ज्योति का सुभा इसा हो रहा था दिन भर, दिन भर। किसे तै बोले, उससे तो माथे में तोड़ी गेर के बोल्या करती। एक दिन न्यू बोली, मन्ने न्यारा होणा सै, चाहे किमे हो जाओ। माँ बाबू भी बैठे थे, न्यू बोले, भाई, थारे मन में सै तो न्यारे हो जाओ। और इस चक्कर में हम भी न्यारे कर दिए माँ बाप ने। मौसा मौसी ने समझाए कोनी? न्यारे में कोई फायदा कोनी बेबे, जगह साई होवे, लोग स्वाद लेवे, और दो जगह बर्तन टेक के जाओगे नी तो खर्चा बढ़ेगा। के करूँ भाई, मन्ने तो कही थी, उसते भी कही थी अर माँ ते भी समझाई थी, पर मेरी माने भी कौन है। तू मेरे ते कहवे रे, मैं आऊँ और मैं कोशिश करूँ उन्हें समझाने की, के बेरा मेरी बात मान लेन देवे। मैंने तो न्यू सोची भाई, थमने क्यां ती टेंशन देऊं, तू पहले मैं आजकल इतनी टेंशन में रहण लग गया। गलत बात बेबे, भाई ते बताण में टेंशन कोनी होंदी, भाई ते बतावे तो के बेरा कोई बात सिरे चढ़ जे, बताना चाहिए तने। भाई तेरी बात मानू हूँ, मेरा तो मन भी करा था कि तने फोन करके बता दूं, पर नवीन जी न्यू बोले, क्यां खातर टेंशन देवे है, वा ज्योति मानत हाथ कोनी, उसने अपने मन की करनी। हाँ, उनके घर के ने किमे कोनी समझाया? अरे प्रदीप कुछ नहीं बोल्या? भाई, प्रदीप की कौन चालण दे है, वा थोड़ी बोले है के, वो तो बेचारा न्यारा होण की कती भी कोनी सोचा था, अर ना म्हारे ते दूर जाणा चाहो था। न्यू कहा करे, लुगाई जो कहो वो माननी पड़े है। ये माननी तो पड़े है, इस बात ना मैं भी मानू हूँ, पर नू बता, वो आज राजी हो रही है, तड़के न्यारपण के बहुत नुकसान होया करे। अर तू नू बता, वो बुड्ढा बुड्ढी उनने बड़े ध्याड़े तक पाले थे वे। बेरा सै भाई, पर संभाल के तम भी आवा सा। नवीन भी जा के आवा है, रोटी भी हम दे के आवा, खवा के आवा हाँ। जी तो म्हारा भी ना लागता, अर तने तो बेरा है, मैं तो कती घर की जिम्मेवारी ये मेरे तै के संभला है। तो कम तै कम तू कह देंदी, बाबू, मैं न्यारी कोनी हूँ, ठीक सै, ज्योति होवे है तो हो। अर तने एक बात और बताऊं बेबे, अपने संस्कार ये कोनी, तने बेरा है, माँ बाबू के कहा करदे, बड़े बूढ़े की जितनी सेवा करे नी, उतना थोड़ा होया करे। भाई, तेरी बात सारी मानू हूँ, पर मेरी भी आत्मा देख, इतने महीने बाद मन्ने आज इसे लत्ते पहरे हैं, न्यारे होया पाछे मेरा ओढ़न पहरण ने भी जी कोन करे था। अर जे तेरे ते समझाई जा ने, तो तू समझा दे माँ बाप ने, वे बैठक में रहे। कोई बात कोनी बेबे, मैं जरूर जाऊंगा और उन्हें समझाऊं भी गा। और बोली, इस गर्मी में ये तने बेरा कितनी गर्मी लागदी होगी, ये के पहर रही है तू? वो तो करवा चौथ बरत आवगा ना, मैं तो उस पर तैयारी कर रही थी, माँ किसी लागेगी या ड्रेस, नू देखूं हूँ। चलो, इतनी बार में तू आ गया। ठीक सै। मैं रोटी राटी बनाऊं हूँ, इतने तू फेट के आऊँ मैं, हाँ, समझा के आऊँ मैं उन्हें, ठीक सै? ठीक सै बेबे। ठीक है, जा आ इतने। ठीक। अच्छा, सब्जी क्या की बनाऊं? ए आलू की बना लिए। ठीक सै। तो स्याणा, मेरा जी तो लागे कोनी बालकां के, पर के करूं, मैं न्यू भी नहीं कह सकती जाके अक मैं थारा सी रलूंगी। कह भी ना दिए, गेलड़ी बात भूल गई के? तो मैं के करूं, एकली रोटी तो ना भावै, कदे बालकां बिना खाई ए कोनी। या आदत तो जितनी गेर लेगी ना तावली, उतनी ठीक रहेगी। या बात थम कह सको हो, एक माँ पै ना होवे, बहुत औखे पाले है। मेरे के जामोड़े कोन थे के? बाबू में माँ में बहुत फर्क हो है। मौसी। चंद्रपाल। राम राम। राम राम भाई। राम। आजा, बैठ जा। ठीक सै मौसी? हाँ, ठीक सूं भाई। क्यां तै रोण लाग रही? ना, बस मैं। के बावली सै, बेकाम के आंसू टपकाई जा सारी हाण। बेकाम के आंसू कोनी, नीनै तो मेरी मौसी रोण लाग रही है अर नीनै मेरी बेबे रोण लाग रही है। जब तम एक दूसरे के बिना रह कोन सकते तो फिर न्यारे क्यों होए? चंद्रपाल, न्यारे करके तो हम भी राजी कोन थे, फिर वो न्यू कह करें, घरी रोज की राड़ तै तो बाड़ अच्छी। मौसा, आज के टाइम में कोई इसा घर कोनी जिसमें तू तू मैं मैं ना होंदी हो, अर न्यारा होणा कोई समाधान कोनी होंदा। तो बेटा चंद्रपाल, तू बता दे हम के करां? जब रोज की लौह घसाई होवे तो माँ बाप नै शर्म आण लाग जाए। इस तै ऊपर म्हारे धोरै चारा भी कोन था। इलाज था मौसी थारे धोरै, नीनै तो उसके घरक्यां नै बुलांदे, नीनै तो मेरे धोरै फोन करदे, हम समझावां, अर उनकी इतनी हिम्मत कोन थी, वे न्यारे होवैं। तेरे धोरै तो जब फोन करां ना, अक तेरी बेबे में कसूर हो, वा तो कदे ब्योही भी ना जामी। अर उसतै पहले आई। कसूर भी कोनी मौसी, फिर भी वा न्यारी फेंक राखी है तन्नै। अरे तू न्यू बता, हमें समझाए कोनी के, खूब समझाए ना, माने कोनी। नी माने तो ताम मेरे तै न्यू बताओ नी, मेरी बेबे का के खोट था, कह्या कोन करया करदे के? भाई। इसे संस्कार हमने कोन दे रखे मौसी। आज भी मैं गया नी, जद भी भरड़ भरड़ रोण लाग रही थी। मेरा के बोली, भाई, माँ बाबू नै न्यारे कर दिए, अर म्हारी आत्मा गवाही कोन देंदी भाई हम उनतै दूर रहवां। अर मैं न्यू बोल्या, तू सोच ना करे बेबे, मैं जाऊंगा मौसा मौसी धोरै अर पूछूंगा के बात थी। बात तो किमे कोनी भाई, पर के करां, एक के गेल्या एक न्यू कह्या करें ना, अक चणे गेल्या गुण पीस जा। जब एक नै राख ले, एक नै न्यारी कर दे, तो तेरे बरगा आके न्यू कह दे रे, अक तमने दो बात कर दी। हम आंसू तो नवीन तै दूर कोनी, जी भतेरा बळे है, पर के करां, हाथ बंध गे म्हारे, हम मजबूर हो गए। मौसी, उननै बेरा कोनी माँ बाप की के अहमियत होया करे। जो उनतै पूछो जिनके माँ बाप कोनी, अर बड़े बूढ़े तो नी घर का ताला होया करे। हाँ भाई, सही कहवे है। फिर आज के जमाने में लोग ताला तोड़ दे, बाहर ना लावे, चाबी की जरूरत ना होती उननै। तू सोच ना करे मौसी, यो तेरा बेटा आ गया नी समझेटा, मैं चालूंगा अर मैं कहूंगा, कोई बात कोनी, बूढ़े तो हमने भी होणा है। थारी औलाद जिस दिन थारे तै धक्के देगी, बाहर काढ देगी, जब थामनै बेरा लागेगा भई माँ बाप के चीज होया करे। अरे भाई, इतनी समझ हो तो फिर ये बातें कोनी हो। म्हारा के जी कोन करदा, म्हारा आंगण में पोता पोती खेले, हम बैठे उनका मैं दिखा भी कोनी। रोवे क्यों मौसी तू? कोई बात कोनी, रोवे ना, इन आंसुआं नै पूंछ ले। अर मौसा, कोई बात कोनी, ठीक सै। भाई, हम सीर में ना रवां, न्यू कह देंगे आगे धक्के खा के, पर आंसू नै न्यू कह दिए, हम थारे तै दूर कोनी। मौसी, मन्नै बेरा है, कितने दिहाड़े तै औलाद पाली जाया करे। हाथ छोटा सा है दो आंगल का, थोड़ा मुंह में तै न्यू कह दे नी, "पापा, मन्नै या चीज चाहिए," तो मुंह में तै काढ के दे दूं मैं। उननै बेरा कोनी इस बात का, भई माँ बाप चीज होया के करे। आज वे कदर कोन करते, तड़के उनकै ठोकर लाग गई, जद बेरा लागेगा। फिर के मिले माँ बाप नै? आखिरी नै एक शब्द कहण नै मिले है के दुनिया करे आपके जामेड़ां का। म्हारा भी किसे नै करया होगा, अर म्हारे बड़कियां का भी किसे नै करया होगा। कोई छाती पै धर के ना ले जाओ बेटा। इसे इसे बेटे बहू निर्भाग होया करे, उननै बेरा कोनी मौसी, असली स्वर्ग नी जो माँ बाप के चरणां में होया करे। भाई, हमने ना स्वर्ग और नरक, बुरा और भला आड़े देख लिया। तू न्यू बता, चा पाणी पी के आया है, अक मैं बना के ल्याऊं? मौसी, ताम सोच ना करो, चालो मेरे गेल्ले, मैं समझाऊंगा उननै। तू ही जाया भाई चंद्रपाल। क्यां तै? ठीक सै नै? ना, मेरा जी कोन करे भाई जाण में। ठीक सै, मैं समझाए की कोशिश कर ल्यूं। तेरी माने तू कह के देख ले, मैं तो घणे ही समझाए थे, माने नहीं। माने क्यां तै कोन मौसा? दाब दे के कहूंगा मैं। तू पूछ लिए, तू दे ले दाब। ठीक सै, जाऊं। मैं चली जाऊंगा। वो एक तो यो रोणा धोणा बंद कर दे कर, मैं चली जाऊं, मैं चली जाऊं, रहण दे। ईब जागी, फेर तने किमे न किमे इसी बात कह देंगे, फेर कई दिन रोंदी हांडेगी। ए महारानी, उरा। के? उरने के लेण आई तू? छोड़िया बाल्टी। जे तेरे तै बाल्टी दे रखी तो जरूरी था उरने आणा तने? बाल्टी दे उरे ने। क्यां तै दे? थारी थोड़ी है बाल्टी। तो मेरी है, मेरा बांडा आ रही है तो थारी थोड़ी है। तो सामान धरा था, तेरा बांडा आ गया। हाँ, मेरा बांडा आ गया। जब तेरी रसोई उड़ै रही तो उरने के लेण आई बेबे तू? पहली बात तो मैं तेरी रसोई में कोन्या बड़ी, और दूसरी बात जो आड़ै सामान धरया है ना, उसमें तो आधा सामान मेरा भी सै। आँख खोल के नू देख ले पहले किस जगह खड़ी है। न्यू तो चाकी गंडासा भी मेरा बांडा आ रहा सै, तू क्यों चून पीसण गई थी? घणे चौधर के फार्म ना भरे, आधा बिल देवां सां, आई बात समझ में? ए बिल देण आली, मीटर बाबू का नाम सै और बिजली का बिल भरो सो, चाकी के पाट भी घसे सै। तो फिर के करां? मेरी गैल माथा ना खावे, ले बाल्टी दे। तू उरे ने देवे है कि नहीं? मैं नू कहूँ हाथ उठ जाएगा मेरा। बड़ी बाल्टी का खा गई इसने। तू क्या करेगी? मन्ने तो काम सै, मेरा भाई आ रहा। काम सै। तेरा भाई आ रहा तो फिर मैं क्या करूं? फिर? मेरे सिर पे चढ़ा लूं? मैं नू कहूं, उल्टी तो बोले ना तू, आई बात समझ में तेरे? पता किमे बनता नहीं, औरां पे लाग जा। ले, ले, बाल्टी पकड़ा। वागन हो ले जा, अपनी बाल्टी ने यूज कर ले बेबे। जो मेरे सामान का हाथ ना लगाया कर, बता दी तेरे ते। तेरा सामान ना है यो, तू ब्याही आई थी अड़े। हाँ तो ब्याही आई थी तो मेरा सारा, तू मेरी क्यों खसमणी बन रही सै? अरे ऐसा क्यों कर? एक बात है बेबे, मान गए तने, थोड़ी बहुत भी शर्म लिहाज को रह रही, थोड़े बहुत भी संस्कार को रह रहे। भाई। शर्म आओ तो हमने लड़ जानी। भाई, तू आ रहा था, मैं नू सोचू थी ताजा पानी भर ल्याऊंगी वाटर कूलर पर तै, अर इसे बाल्टी में ल्याया करां। वाह बेबे, तो हमने प्या दी मेरे ते शिकंजी। आए, नू लड़या करो, नू तो नहीं कुत्ता बिल्ली भी कोन लड़न लाग रहे, जुकर ताम लड़न लाग रहे हो। तब तेरे तो संस्कार कोन थे। अरे बेबे, थोड़ी देर पहले के समझा ग्या था तेरे ते? शुरुआत है ना पहले इसने करी थी, और तू भी है ना अपनी बेबे की जगह में जाके बात कर ले, मेरा मुंह ना लागे। शुरुआत से किसी ने करी होगी, तू छोटी है नहीं, अर वा बड़ी है, बड़े मान सम्मान होया करे। आए, ओहो। न्यारी मेरे तै हो री सै, मेरे भाई तै न्यारी कोन्या हो री तू, इसने तो ढंग तै बोल ले। के ढंग तै बोलूं? भाई तो तेरा ही होगा यो, मेरा ना बनावे इसने। रहण दे, आज तक मेरा किमे भी लाया ना, उसतै पहला तेरे ती दिया है, ठीक सै? भूल गई, वा बात भूल गई यार। तू नू बता एक मिनट, तने एक बार भी नू कोन सोची, वो बुड्ढा बुड्ढी तो हमने न्यारे बिठा दिए, को तेरे माँ बाबू ने न्यारे बिठा दे, तेरे दिल पे के बीते? क्यों, मेरे माँ बापू ने क्यों बिठाओगे न्यारे? याद है, तेरे माँ बाबू इतने प्यारे लागे, वे किसी के माँ बाबू कोनी? तू आड़ा फालतू के भाषण तो देवे ना, अपनी भाण ने दे लिए जो लेक्चर देने, ठीक सै? मैं तने ठीक कहूँ। ठीक कहूँ। मेरी बेबे इसा करे नहीं, टेटवा बोच देंदा मैं, आगी समझ में? तो तेरी बेबे तो करन लाग रही आज तई, इसे ना करया है, जो किमे करया है। आड़े चुप हो जा। आड़े के आड़े चुप हो जा, तू के चौधरी लाग रहा मेरे ऊपर न्यारा ही? मैं तेरे ते नू कहूँ। तेरे ते नू कहूँ सूं के ना कहूँ सूं। रहण दे, क्यों अपमान करवाओ सो अपना? हाँ, तो फिर ले जाना है। हाँ, ए, आड़ी तो संस्कार दिख्या करे, माँ बाप ने किसे संस्कार दे रखे हैं। मेरे माँ बाप ने मेरे तै बढ़िया संस्कार दे रखे हैं और थारे लिए के दिखण लाग रहे जिसे संस्कार दे रखे हैं, आई बात समझ में? तो बेबे मने दिखण लाग रहे, दिखण लाग रहे, तो चल रहा बन उठता है, चल। मैं तो आड़ी ही रहूंगा, ठीक सै? ले जा इसने। बेबे, तू चली जा, भाई आ जा, या इसी ए सै। गंदे गैल गंदा नहीं होया करते। अपनी ना देखते, आ रे उरे, मुंह ठा ठा के ना। प्रदीप। के सै माँ? बेटा, मैं न्यू कहूँ थी, बाजार में जाओ तो 2 किलो चीनी ल्या दी। हद हो रही है माँ, किमे ढंग सर का काम खातर जाओ ना, तो बीच में आपणी नाक अड़ा दिया करो। बेटा, इसा के कहा मन्ने, चीनी तो मंगवाई है, अर मैं जो भी मुंह म्ह तै काढ दिया तन्ने, मैं ल्या के दिया करती ने। थारे तो ये चीनी चाह पत्ती ए कोन मुकदे, अर म्हारे खातर करया है ना, तो किमे स्यान कर दिया के मेरे ऊपर है? सही कहो बेटा, मैं के स्यान कर सकूं तेरे ऊपर? मैं तो एक कठपुतली होके रह गई। माँ, ये ड्रामे करके ना दिखाओ मन्ने, मैं किमे काम जाऊं था, लेकिन वो नाक मारे बिना ने तेरे तसल्ली कोनी होंदी। मन्ने बेरा ही वो बना कोनी काम। एक एहसान तू कर दे मेरे ऊपर, मन्ने अर तेरे बाबू ने गोली ल्या के दे दे, हम कदे भी ना दिखांगे। अच्छा, इब यो सारा ठेकरा म्हारा सर पुड़वा दो, आपे मर जो किमे खा पी के। बेटा, इसे बोल ना बोल्या कर, तेरी माँ लागूं। माँ, हाथ जोड़ू हूँ, मेरे आगे ड्रामे मत करया कर। देखे ना। अरे सुन। मेरे बेटे का काली टी शर्ट सोहनी लागे, एक और ले आऊंगी। माँ, मैं तो 100 का दे दे, बैट बॉल लाऊंगा। बैट बॉल ले आओगा? अरे मेरे बेटा, तेरे बाबू ने आ जान दे, बैट बॉल दो मंगवा दूंगी मेरे बेटा खातर, ठीक सै? एक तेरा और एक भाई का, दोनों जने फिर लड़ो कोनी, और न्यारे न्यारे रंग के ल्याऊंगी, ठीक सै? और पढ़्या कर, मेरा बेटा बड़ा अफसर बनेगा, अर फिर मैं सलूट मारा करूँ, मेरा बेटा आ गया। हैं? हे भगवान, यो वो बेटा मेरे बिना रोटी भी ना खाया करता। अरे मैं दिख जाऊं ना, इसका मूड खराब हो। इसतै अच्छा मौत दे दे राम, जद अपनी औलाद माँ बाप ने देख के न अर भूंडा मुँह कर ले, उस माँ बाप का के जीना है? कुछ भी नहीं। इसा तो मन्ने किमे बुरा भी ना कह। माँ, एक घूंट पाणी तो पी ले। ये मन्ने किमे भी ना भावे, अर मन्ने कोई बोलता अच्छा ना लगे। थोड़ा पी ले माँ। किमे गोली दवाई ली सै के कोनी? के करूंगी गोली लेके मैं, इब के जिए जावांगे। दवाई खागी जिद्दे ठीक होगी। ना स्याणा, इब ते टेम लवा लाग लिया बस। माँ, न्यू तो ना बोले मुँह ते। म्हारा के होगा? मैं ना ले, मन्ने लागे टेम लवा लाग गया। इब किमे दवाई काम ना करे। माँ, चिंता ना करे, ठीक हो जाएगी तू। देख ना स्याणा, माँ कितनी बहकी बहकी बात करण लाग रही है। मेरा तो कालजा डरे है। माँ, न्यू मत कहवे ने। किमे तो दवाई आगे काम कोन करे, किमे बहम पाड़ लिया बस, मेरा तो आखिरी टेम आ गया, आखिरी टेम आ गया, हिम्मत राख। ठीक कहवे है माँ बाबू, कबे तो मान लिया करे। बेटी, मेरा एक काम कर दे। माँ, तेरा एक काम नहीं, हम सारे काम करण ने तैयार सां, पर तू मुँह ते या बात ना कह, आखिरी टेम आ रहा है। बेटा, एक बार प्रदीप ने अर ज्योति ने बुला दे बस, मेरा बहुत जी करे प्रदीप के बात कर। मैं बुलाऊं। एक बार तो बुला। रहण दो, मैं बुला के ल्याऊं सूं। कर लिए बात, वह के बिराणे सै तेरे सै। कोई बात नहीं, हारी बीमारी हो रही है ना, जी दुख पा रहा है। इब बीमार कोनी हो, आधी तो रो रो की होगी, सारी हाण रोणा है, रोणा। माँ, रो के अच्छा ठीक हो जाए। कोई देख लो, माड़ा मन करी जाएगी। ओहो, मौसम देख कितना बढ़िया हो रहा है। हाँ तो हवा भी ठंडी चल रही है। सीळी सीळी बाल लग गए। ज्योति, प्रदीप, तावले घर ने चालो। क्यां तै, के आग लाग रही है घर ने? प्रदीप, कोई तो सोला माथा बोल लिया कर, क्यां ती बोले है न्यू? तो इब क्यों टेसुए भाण लाग रही सै? के बिजली पड़ गई बे? ज्योति, माँ की घणी करड़ी तबीयत खराब हो रही सै। हाँ तो फिर संभाल ले ना तू, घणी ये लाडली बने थी। अरे माँ की तो रोज तबीयत खराब रहे है, ये माँ धोरे बैठे रहांगे। प्रदीप, तू तो कम तै कम न्यू मत बोले। आखिर में जाम राख्या है तू, माँ है तेरी, 9 महीने कोख में राख्या ओड़ सै। फिर जाम राख्या हूँ तो किमे स्यान कर दिया मेरे ऊपर है? प्रदीप, क्यां खातर बोलण लाग रहा है न्यू? कुछ ना आणी जाणी इन चीजां में। हाँ तो जदे कहूँ भाभी, कुछ आणी जाणी कोनी, जा। थारा घणा एज बाटा, थामी बैठ जोड़ा जाके। हाथ जोड़ू हूँ। तुम मत ना जोड़ा हाथ। म्हारा कोई आड़े नू कोनी, मैं मूर्ति सां जो म्हारा आगे हाथ जोड़न लाग रही, आड़े लाग रही प्रवचन देण ने। यो ए काम रह गया के म्हारे धोरे, माँ धोरे जाओ, माँ धोरे तै आओ, फिर माँ धोरे जाओ। माँ रोण लाग रही है, our new बोली मन्ने प्रदीप तै मिलवा दो। ड्रामे कर रही है माँ, और किमे भी कोनी, मन्ने बेरा है ना। खर्चा खत्म हो गया होगा। जाके संभाल ले, कदे उसका जी लिकड़ जा। बहुत पत्थर दिल थारा तो। हाँ तो रहण दे ना फिर, तू जा। माँ, हमने ज्ञान देओ इतना, उड़े जाके तम सेवा कर लो, जाओ। इतना जी दुख पावा है तो। आ जा ड्रामे खंडान, बैठ जा अपना आराम से। मेरे तो नू नहीं समझ में आती, इब तो वा बूढ़ी ठीक थी, इसी तोली बीमार भी होगी। कदे साची में बीमार हो रही है? ना ना, नौटंकी करे सै। और वो भी, उसने तो बखेड़े खिंडाने आ हर रोज की रोज। और जे थारा इतना ही नू हो रही है मन में कि भाई बीमार हो रही है, तो एक काम कर, जाके देख आ, मैं तो जाऊं कोनी। बावली नहीं होया करते, जिस हिसाब तै भाभी बतावे थी, रोण लाग रही थी ना, मन्ने नू लागे कदे साची में बीमार हो रही होगी। और जे उड़े जाके वा ठीक ठाक पाई, बैठी, आच्छी ठूसदी पाई, अरे फिर? तो आगे तो जान की टाल कर देंगे, तो एक बारी जाके देखण में के जावे है। ले, मेरा तो के जा के मेरे पैर लांडे हो, तेरा गेल गेल चालना सै। पहले तेरा गेल गेल थी, इब भी तेरा गेल गेल हूँ। चाल ले। चाल एक बार देख तो आवां, के ड्रामा है। माँ बोलती क्यां तै कोनी? सुणै के? नवीन, हाँ। नवीन, के हो गया तेरी माँ? माँ। सुणै कोनी? हाँ। के हो गया? माँ, माँ बोलती क्यां तै कोनी? सुण। बोलती कोनी माँ। माँ, माँ, ए माँ खड़ी हो ने, माँ बोल ले। माँ बोल। नवीन, न्यू लागे। ना बाबू, न्यू ना बोले। माँ, माँ, खड़ी हो ना माँ। माँ, देख आंसू बोले तने, खड़ी हो माँ। सुणेगी, माँ ने ठा ले। बाबू, माँ कोनी बोलती। माँ। माँ। बेटा, तू प्रदीप होरां नै बुलाण गई थी, वो आए कोनी के? तेरी माँ की आखिरी इच्छा थी उनतै मिलण की। बाबू, के बताऊं थमने, उनने तो मेरी एक कोन्या सुणी। न्यू बोले, जा संभाल ले तू ए तेरी माँ ने। वो बेटा कित आण जोगे थे। माए, माँ। अरे, ईब के क्या ना आया सै तू? ना, रोणा आई ते, चले जाओ आड़े ते। तेरी माँ याद करती थी तन्ने। माँ। बापू, एक बार लगा तू। तेरी माँ ने देखणी आ और मैं तो आवर तू। तो माँ, मन्ने नू कोनी बेरा था बापू, माँ सच्ची में नू बीमार हो रही है। चल्या जाई बे, माँ आला देख्या कोनी, आ जा भाई, माँ आला हुआ तो। अरे निर्भाग, तेरी माँ तन्ने याद कर कर की तड़पदी तड़पदी मरगी, तू आण जोगा कोनी होया। अरे इब के मुंह लेके आया सै? बापू। अरे चल्या जा मेरी आंख्यां आगे ते। अर तू के खड़ी खड़ी देखे सै, के लेण आई है इब? चली जा आड़े ते, ना मैं तेरे गैल लड़ना चाहती इस हालत में, अर ना मैं तेरे ते कुछ फालतू बोलना चाहती। माँ। या नू कोनी जावे, इनके धक्के मार। के धक्के मारूं इनके? मन्ने शर्म आवे है। ना, के नमा दिखी के? खास भी कोना दिखी इनने। इनके कारण मन्ने ना बेरा था माँ छोड़ के चली जाएगी। माँ उल्टी आ जाने। म्हारा कौन सै माँ, मन्ने न्यू तो बता दे इस दुनिया में। ये किसे के भी कोनी माँ। माँ। मेरे हाथ लाण की जरूरत ना है तुम्हें। मैंने तेरे तै घटिया लुगाई नहीं देखी। सासू की भी कोनी हुई के तू? असली माँ तो तेरी या थी, इसते भी फेटण जोगी कोनी हुई। मैं रोंदी गई धोरे, पर इनने मेरी एक नहीं सुनी कि माँ ते फेट आओ। ये क्या नाम थे? गलती हो गई, माफ कर दिया उसने। मन्ने कोनी बेरा था माँ। ये भी गलती है तेरी, माफ करण जोगी के तू? चल्या जा, इब तू लोवै ना आ जिए। इसा काम कर दूंगा, तेरी माँ का कांधा भी को लागण दूं मैं तन्ने। अरे जा, चली जा। एक बार आखिरी बार। चल्या जा, मेरी आंख्यां स्यामी ते तू दिखा ना। माँ। श्याणा। होगी होगी तेरा तसल्ली? होगी के इबे? तेरी वजह तै आज मैं मेरी माँ की शकल भी कोन देखण पाया आखिरी टाइम पे। जद मेरी माँ ने मेरे ते याद करया, मैं वो बदनसीब, निकम्मा, नाकारा बेटा बन गया जो मेरी माँ की अर्थी ने कंधा भी नहीं दे सकता। तो श्याणा, मन्ने के करया है? तन्ने के करया है? मैं तो पूछा तन्ने के करया है? अरे इस तै फालतू और के करेगी? मेरी जान ले लेंदी इस तै बढ़िया तो। आप सारी गलती मेरी क्यों काढण लाग रहे हो? बीमार तो माँ पहले भी रहा करदी, और आज की मेरी वजह तै थोड़ी हुआ यो काम है। तन्ने के करया? अरे तेरे कहणे पै तो मैं मेरे माँ बाप तै अलग हो गया। अरे मेरा भाई वो राम बरगा, जिसने मेरी कदे एक बात कोन मोड़ी, मैं उसते भी न्यारे भांडे टेक गया। अरे शर्म कर ले, आवे सै थोड़ी बहुत। मैं न्यू कहूँ फिलहाल ना, मेरी आंख्यां आगे तै दूर हो जा, नी मन्नै कोन बेरा मैं के कर जांगा।